गोड़ लगतनी। चुनाव पर एगो कविता लिखनी हो। इशारा बई में कम कहब और वो सब ढेर बुझ ली। प्रयास करतनी पूरा सुनावे के। सबसे हरनी तो नेतागिरी में अब की भाग आजमावे दो। सांसद ना तो विधायकों बनब, अगला इलेक्शन आवे दो। बड़े बड़े अस्पताल के नाम पर जगह जमीन सब नापल जाई। शिलान्यास के देर बा फिर तो बैठल बैठल नोट छापल जाई। तरह तरह के सपना देखा के जनता के बुर्बक बनावे दो। सांसद ना तो विधायकों बनब, अगला इलेक्शन आवे दो। निधि के जितना पैसा आई सगोड़ हड़प के खाई जाई। आ जीतला के बाद 5 बरिस ले जवार में झांके न जाई जाई। माल रही तो देखल जाई, कौनो आरोप लगावे दो। सांसद ना तो विधायकों बनब, अगला इलेक्शन आवे दो। नंबर प्लेट तो रहबे ना करी कौनो एम्बुलेंस के, ओहू पर प्राइवेट ड्राइवर, ओहो बिना लाइसेंस के। कुछ ना होई तो दारू ढोवाई, लमहर मछरी फंसावे दो। सांसद ना तो विधायकों बनब, अगला इलेक्शन आवे दो। छापही खातिर छापा पड़ेला। बात हमार बुझब हम कहाँ बानी। छापही खातिर छापा पड़ेला, जगह जगह घेराबंदी होला। आ भीतरे भीतर सब चालू रहेला, ऊपरा से पाबंदी होला। ई का हमार बिगाड़ लिहन, इनका बाबूजी के फोन लगावे दो। इशारा बुझब। ई का हमार बिगाड़ लिहन, इनका बाबूजी के फोन लगावे दो। सांसद ना तो विधायकों बनब, अगला इलेक्शन आवे दो। हृदयानंद विशाल कहेले डेगे डेगे करप्शन बा, सोच समझ के नेता चुनी हो। दुइयो गो आगे ऑप्शन बा। अब की बार पसीजी मत, मगरमच्छ के आंसू बहावे दो। तो ओकनी के सोच बा कि सांसद ना तो विधायक बनब, अगला इलेक्शन आवे दो। निमन लगी तो शेयर कर जाई, कमेंट कर जाई। सबके गोड़ लगतनी। जय हिंद, जय भारत।